मुफ्ती मुजीब रहमान जा बयान जी समातला मुफ्ती मुजीब साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाह। अॼु असां मौक़ो जेको आहे पंहिंजे महिमाननि खे ॾिनोसीं। साईं मौलाना अब्दुल क़दीर साहब बहितरीनु बयानु कयो ऐं साईं जे वालिद साहब जी सिंध जे अंदरि तमामु वॾी क़ुर्बानी आहे। साईं अब्दुल हमीद लुंड साहब मारूफ़ शख़्सियत आहिनि, कंहिं खां यानी परे बि न आहिनि, तारुफ़ बि जेको आम अल्हम्दुलिल्लाह। साईं जे वालिद साहब जी महिनत जेकी आहे उहा उन ज़माने में तौहीद जो कमु इन्हनि खयों आहे, जंहिं टाइम तौहीद जो कमु खणणु इंतिहाई मुश्किल हुयो। जंहिं टाइम ज़्यादा बंदा यानी मुशरिक यानी शिरक जो फॉल्ट जाते कंहिं यानी काठी खे ॾिसनि उन ॾाढो झुकी पवनि, जाते कंहिं झंडे खे ॾिसनि उन ॾाढो झुकी पवनि। पोइ साईं जे वालिद साहब अब्दुल हमीद लुंड साहब जी पंहिंजी सिंध जे अंदरि तमामु वॾी जेकी महिनत आहे, यानी जलसनि जे अंदरि बयानु ख़िताब। पोइ हिते ज़माने जे अंदरि त मीडिया जो सिस्टम न हुयो, हाणे त अल्हम्दुलिल्लाह असां जेको हिकिड़ो सिर्फ़ु बयानु रिकॉर्ड कयूं था, हिते ई वेही करे उनखे असां जॾहिं अपलोड कयूं था त मां सम्झां थो लखनि माण्हुनि वटि उहो पहुची थो वञे। त पोइ ज़माने में ईअं न हुयो। पोइ ज़माने में उलमा खे तमामु वॾी मुशक़त ऐं वॾी जेकी आहे तकलीफ़ पहुती। उहे पंहिंजे शहरनि खां निकिता ॿिए शहर में वञी करे बयानु कनि पिया, पंहिंजे सूबे खे निकिता ॿिए सूबे में वञी करे साईं वारनि बयानु कयो। त अहिड़ी तरह उलमा जी हर हिकु ज़माने जे अंदरि वॾी महिनत हूंदी आहे, कोशिशि हूंदी आहे, जिदोजहद हूंदी आहे। कहिड़े एतबार सां? नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अल उलमा वरसतुल अंबिया, असां खां बाद में पैगम्बरनि खां बाद में पैगम्बरनि जा जेके हक़ीक़ी वारिस आहिनि उहे दुनिया जो कोई बि डॉक्टर न आहे, कोई बि इंजीनियर न आहे, कोई बि प्रोफेसर न आहे। फरमायो असां पैगम्बरनि खां बाद में पैगम्बरनि जा जेके वारिस आहिनि उहे अहले इल्म आहिनि। जीअं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां बाद में सहाबा दीन खे खणी करे हलिया ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहिबनि खां बाद में दीन खे ताबाइन खणी करे हलिया ऐं ताबाइन खां बाद में तबा ताबाइन दीन खे खणी करे हलिया। उहो सिलसिलो यकीनी हलंदो आयो। हिन ज़माने में अल्लाह ताला उलमा खे जेको आहे हिदायत जो हिकु ज़रियो बनायो आहे। त पंहिंजे उलमा जी हर हिकु ज़माने जे अंदरि अदब कयो, एतिराम कयो। इहे दीन जी मेन सीट ते वेठा आहिनि। जेको बि थी सघे, ॾिसो अल्लाह ताला जेकॾहिं माली हालात कंहिं इंसान जे बहितर बनाया आहिनि न, तव्हां चओ था मां दीन जे अंदरि इस्तेमालु कयां, उलमा सां जेको आहे सपोर्ट कयो, उलमा सां तालुकात बनायो, त अल्लाह ताला असांजी ज़िंदगी बनाईंदो ऐं आख़िरत बि बनाईंदो। सुवालनि खे कुझु खणी करे हलूं। साईं ग़ुस्ल खाने में विझण वक़्तु वुज़ू कंदा आहियूं, जंहिं सां ॾाढ़ी जा वार पाणी में किरी वही वेंदा आहिनि, छा उन में गुनाह थींदो या न थींदो? न, इहो इंसान महज़ जेको आहे मजबूर आहे। वुज़ू कंदा आहियूं, इन में ॾाढ़ी जा वार किरंदा आहिनि न, इहे असांजे इख़्तियार खां ॿाहिरि आहिनि। ला युकल्लिफुल्लाहु नफ़्सन इल्ला वुसअहा। अल्लाह ताला इंसान खे उन शइ जो मुकल्लिफ़ नाहे बनायो जेकी शइ इंसान जे वस खां ॿाहिरि हुजे। हाणे वुज़ू कयूं था, गुस्ल खाने में वुज़ू कयूं था, उन में जेकॾहिं ॾाढ़ी जा वार किरी था पवनि ऐं उहे ॾाढ़ी जा वार हलिया विया, यानी लेट्रिन जे तरफ़ हलिया विया या अहिड़ी तरह कंहिं गटर जे तरफ़ हलिया विया, इन में कंहिं क़िस्म जो कोई बि गुनाह न मिलंदो। छाजे करे? इहे असांजे इख़्तियार खां ॿाहिरि आहिनि। इहे असांजे इख़्तियार खां ॿाहिरि आहिनि। हा, इहा तौहीन आहे जेकॾहिं कोई बंदो ॾाढ़ी खे कटराए करे ऐं पोइ हिकु त ॾाढ़ी खे कटराइण जो गुनाह मिलंदो ऐं ॿिए नंबर ते कटराइण खां बाद में जेकी उन वारनि जी बेअदबी थींदी ऐं बेहरमती थींदी, उन जे अंदरि बि बंदे खे गुनाह मिलंदो। ॾाढ़ी सुनत न आहे। ॾिसो, ॾाढ़ी बाज़ माण्हू चवंदा आहिनि न सुनत आहे, त पोइ जीअं फ़र्ज़ु नमाज़ सुनत आहे, उनखे छॾण ॾियण में गुनाह कंहिं क़िस्म जो कोई बि न आहे। काफ़ी माण्हू इनखे टारगेट इन एतबार सां पढ़ाईंदा। ॾिसो, ॾाढ़ी सुनत आहे न, जीअं सुनत असां नमाज़ न पढ़ंदासीं त गुनाह न मिलंदो, जीअं सुनत नमाज़ न पढ़ंदासीं त गुनाह न मिलंदो। पोइ काफ़ी माण्हुनि जे वरी ग़लति गाइड थींदा, यार ॾाढ़ी बि ईअं ई सुनत आहे, ॾाढ़ी फ़र्ज़ु आहे। सुनत कहिड़े एतबार सां चई वेंदी आहे? सुनत इन एतबार सां चई वेंदी आहे त सुनत जी माना आहे तरीक़ो। सुनत जी माना छा आहे? सुनत जी माना आहे तरीक़ो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो तरीक़ो मुबारक इहो हुयो त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾाढ़ी मुबारक छॾे ॾिनी आहे। बाक़ी ॾाढ़ी रखणु जेको आहे उहो फ़र्ज़ु आहे। 1,24,000 पैगम्बर, 1,24,000 पैगम्बर तमामु हिस्ट्री जे अंदरि, इस्लाम जी मुकमल हिस्ट्री जे अंदरि, पूरी तालीम जे अंदरि 1,24,000 पैगम्बर, हिकिड़ो पैगम्बर न आहे
जंहिंखे ॾाढ़ी का कटियल हुजे। सभिनी पैगंबरनि खे ॾाढ़ी, त ॾाढ़ी रखणु फ़र्ज़ु आहे। काफ़ी माण्हू इन ॻाल्हि में धोखे में मुस्लमाननि नॉर्मल मुस्लमान खे धोखे में रखंदा आहिनि। यार ॾिसो, तमामु मुला चवंदा ॾाढ़ी त सुनत आहे, तमामु मौलवी चवंदा ॾाढ़ी त सुनत आहे। सुनत इन एतबार सां चई वेंदी आहे त सुनत ई माना आहे तरीक़ो, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में तरीक़ो आहे, बाक़ी रखणु जेको आहे उहो फ़र्ज़ु आहे। अल्लाह ताला अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। साईं, काफ़ी माण्हू चवंदा आहिनि त 18,000 मुफ़्ती इमाम हुसैन जे क़त्ल जी फ़तवा ॾिनी हुई, छा इहा ॻाल्हि हक़ीक़त आहे? इहा ॻाल्हि बिल्कुलु कूड़ी आहे। 18,000 मुफ़्ती इमाम हुसैन जे क़त्ल जी फ़तवा ॾिनी हुई। जेकॾहिं 18,000 मुफ़्ती आहिनि, कंहिं 10 मुफ़्तियुनि जा नाला मूंखे ॿुधायो, कंहिं 10 मुफ़्तियुनि जा नाला ॿुधायो, कंहिं 5 मुफ़्तियुनि जा नाला ॿुधायो। हे हिकिड़ो बकवास आहे। मुफ़्तियुनि जो नाले ख़राबु करण में इहा ॻाल्हि जेकी कई वेंदी आहे, आलमनि जो नाले ख़राबु करण में इहा ॻाल्हि कई वेंदी आहे त इमाम हुसैन जे क़त्ल में माज़अल्ला 18,000 मुफ़्ती हुया जंहिं फ़तवा लिखी ॾिनी हुई त इमाम हुसैन खे क़त्ल कयो। माज़अल्ला जेकॾहिं 18,000 मुफ़्ती हुया त पोइ उन ज़माने में मुफ़्ती त साहब ई थींदा न, आम को इंसान थोरी थींदो। यार साहबा जे ज़माने में इमाम हुसैन जो जेको ज़मानो आहे इहो कंहिंजो ज़मानो आहे? इहो साहबिन जो ज़मानो आहे। ऐं साहबिन जे ज़माने जे अंदरि फ़तवा साहब ई ॾींदो ऐं ॿियो कोई ॾींदो? पोइ माज़अल्ला तव्हां ईअं था चओ त इमाम हुसैन जे माज़अल्ला क़त्ल में 18,000 साहबिन जो हथु हुयो। पोइ इहा ॻाल्हि ईअं थी बीहे। हे बिल्कुलु कूड़ी ॻाल्हि आहे, बिल्कुलु कूड़ी बेबुनियाद ॻाल्हि आहे। कंहिं बि सीरत जे किताब जे अंदरि, कंहिं बि इस्लामी किताब जे अंदरि नाहे ॻाल्हि इहा नोट थियल त इमाम हुसैन जे क़त्ल में माज़अल्ला 18,000 मुफ़्तियुनि फ़तवा ॾिनी हुई। कहिड़ो इहो मुफ़्ती आहे? कंहिं हिकिड़े मुफ़्ती जो नालो खणनि। इन ॻाल्हि खे माण्हुनि आम बनायो आहे न, आम बनायो आहे इंटरनेट ते त इमाम हुसैन जे क़त्ल में कहिड़ा मुस्लमान हुया, कहिड़ा मुस्लमान हुया, कहिड़ा 18,000 मुफ़्ती हुया। बिल्कुलु कूड़ी ॻाल्हि आहे। अगरि कंहिंखे इहा ॻाल्हि ॾुखी थी लॻे न, उहो इन खे साबित करे ॾेखारे। मरी वेंदो, दुबारा उथंदो, इन ॻाल्हि खे दुबारा साबित करे न ॾेखारींदो। बिल्कुलु इहा ॻाल्हि कूड़ी आहे। कोई हिकिड़ो मुफ़्ती बि न हुयो। अगरि हिकिड़ो बि कोई मुफ़्ती हुयो न त माज़अल्ला उहो मुफ़्ती साहब ई हुयो। ऐं साहब बि कीअं इमाम हुसैन जे ख़िलाफ़ु जेको फ़तवा ॾींदो? तमामु साहब जी जमात हिकिड़े पासे हुई, इमाम हुसैन सां कठे हुई। ऐं इन टाइम 18,000 साहब बि न हुया। इहो आख़िरी ज़मानो आहे साहबिन जो। इमाम हुसैन करबला वारो वाक़ियो, इहो साहबिन जो आख़िरी वाक़ियो, आख़िरी मरहलो आहे। इन टाइम मां दावा सां ॻाल्हि कयां थो, 18,000 साहब बि न हुया। साहबिन जी तादाद इंतिहाई इन टाइम घटि हुई। छाजे करे? अबू बकर सिद्दीक़ जी ख़िलाफ़त इन टाइम वञी चुकी हुई, उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु जी इन टाइम ख़िलाफ़त वञी चुकी हुई, हज़रत उस्मान रज़ियल्लाहु ताला अन्हु जी ख़िलाफ़त वञी चुकी हुई, हज़रत अली साईं जी ख़िलाफ़त वञी चुकी हुई, अमीर माविया रज़ियल्लाहु ताला अन्हु जी हुकूमत वञी चुकी हुई। हाणे इहो तमामु वॾो, यानी घटि में घटि इहो अरसो जेको आहे इहो 50 साल जे विच में अरसो आहे नबी खां बाद में। ऐं 50 साल जे अंदरि अक्सर साहबा इंतकाल ऐं शहीद थी विया। थोरी तादाद में साहबा बता हुया। हा, इहा ॻाल्हि अचे थी त कूफ़े में 18,000 माण्हुनि इमाम हुसैन जे बैत करण जे लाइ उन्हनि हा कई हुई। मुफ़्ती न हुया, कूफ़े वारा माण्हू 18,000 उन्हनि ख़त मोकिलिया हुया त असां तव्हांजे हथ ते बैत करणु चाहियूं था। ऐं इन खां बाद में पोइ इब्न ज़ियाद जीअं जो कूफ़े जो गवर्नर थियो, उनखे धमकाई, मौत जो ख़ौफ़ ॾिनई, ऐं पोइ उहे जेको आहे फिरी विया ऐं चवंदो असां इमाम हुसैन सां हथ ते बैत न कंदासीं, बल्कि असां यज़ीदी जेको आहे बैत कंदासीं। इहा कूफ़े वारे पब्लिक जी ॻाल्हि आहे। इन खे शो कयो आहे त 18,000 मुफ़्ती। जेको बि इहा ॻाल्हि करे थो, 1 नंबर जो कूड़ो बंदो आहे इहो। साईं अबू सुफ़ियान नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां जंग कई ऐं अमीर माविया हज़रत अली साईं सां जंग कई, त असां उनखे छो मञूं? अच्छा ॾिसो, सभ खां पहिरियां ॻाल्हि खे सम्झण जी कोशिशि कंदा कयो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐलान कयो, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐलान कयो त मां अल्लाह जो रसूल आहियां। मां छा आहियां? अल्लाह जो रसूल आहियां। अबू बकर सिद्दीक़ सिर्फ़ु ईमान आंदो पहिरियों। अबू बकर सिद्दीक़ सभ खां पहिरियां ईमान आंदो। बाक़ाइदा जेके बि मके जे अंदरि हुया, जेके मके जे अंदरि हुया, सभिनी इनकार कयो, सभिनी इनकार कयो। बाज़ सहाबा, बाज़ जेके बाद में साहबी थिया,
उन्हनि पहिरियों रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां जंग बि कई, यानी पहिरियों इहे ई गैर मुस्लिम हुया ऐं पोइ अलाह ताला वरी इन्हनि खे ई फज़ीलत ॾेई करे अलाह ताला साहबी बनाए छॾियो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अनल इस्लाम यहदिमु मा कान क़बलहु, इस्लाम खां पहिरियां जेको कुझु थियो आहे अलाह ताला उन गुनाहनि खे ख़तमु करे छॾियो आहे। जॾहिं अलाह ख़तमु करे छॾियो आहे त 1400 साल खां बाद में तूं छो मोर्तबर पुटु थींदो? त अबू सुफ़ियान नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां जंग कई हुई। जॾहिं पहिरियों मरहलो ॿुधाए थो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां जंग कई, अड़े ज़ालिम बाद वारो मरहलो बि त ॿुधा न, साहबी थियो ऐं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सोरो थियो। इहा ॻाल्हि छो नथो करें? सिर्फ़ु हिकिड़ी ॻाल्हि खे अड़ी बढ़ाए, अबू सुफ़ियान त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां जंग कई हुई, पुट थोरो 2 मिंट बि, हा जंग कई, इन खां बाद में अबू सुफ़ियान मुस्लमान थियो, साहबी थियो ऐं पंहिंजी न्याणी नबी जे निकाह में ॾिनई। इहा ॻाल्हि छो नथो पेश करें? अमीर माविया रज़ी अल्लाह ताला अनो हज़रत अली साईं सां जंग कई, हा अमीर माविया रज़ी हज़रत अली साईं सां जंग कई। छो जंग कई? साहबिन जो पंहिंजो इख़्तिलाफ़ हुयो। इन खां बाद में हज़रत अली साईं जो पुटु आहे न इमाम हसन, इन जंग खां बाद में इमाम हसन हज़रत अमीर माविया हथ ते बैत छो कई? असांजे नौजवाननि खे ईअं गुमराह थो कोन्हे। अमीर माविया त हज़रत अली सां जंग कई हुई, हा दावा सां ॻाल्हि कंदा आहिनि। मां बि मञा थो जंग जो मौक़ो आयो, कुझु ख़ारजिन जेको आहे हेॾां बि ॻाल्हि को उथारियो, होॾां बि ॻाल्हि को उथारियो, जंहिंजे करे कुझु जंग जो मरहलो उथियो। बाद वारी ॻाल्हि इहा छो न पेश कंदो आहे त इमाम हसन अमीर माविया जे हथ ते बैत कई। हाणे हज़रत अली साईं जे दुश्मन खे ज़्यादा 1400 साल खां बाद में मलंग सुञाणींदो या इमाम हुसन या हुसैन सुञाणींदो? तव्हां खां पुछा करणु चाहियां थो, ॿुधायो। यानी जेकॾहिं अमीर माविया दुरुस्त न हुयो, पोइ इहो सुवालु वञी करे इमाम हसन खां कर, पोइ इहो टारगेट माज़ाला इमाम हसन ते बना। इमाम हसन खां पुछा कर त अमीर माविया सां तूं बैत छो कई हुई? पोइ इमाम हसन तव्हांखे चङी तरह जेको आहे सिधो करे छॾींदो। साहबा जे बारे में कॾहिं बि बदगुमान न थींदा कयो, ऐं साहबिन जी नियत जे अंदरि अलाह जो कसम कॾहिं बि तरदुद न ईंदो। हर हिकु साहिबी जी नियत जेकी आहे उहा मुख़लिस हूंदी आहे। पोइ चाहे उहो अबू बकर हुजे, उमर हुजे, उस्मान हुजे, अमीर माविया रज़ी अल्लाह ताला अन्हु हुजे या अबू सुफ़ियान हुजे, हे उहे साहिबिन जंहिंसां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रिश्तो कयो आहे। यार नॉर्मल ॻाल्हि थोरी आहे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अमीर माविया नबी जा साला आहिनि। उम्मे हबीबा अमीर माविया जी भेण आहे जेकी नबी जे निकाह में आहे, हे नॉर्मल ॻाल्हि आहे। अबू सुफ़ियान जी न्याणी आहे उम्मे हबीबा। ऐं तव्हां अहिड़ा बद ज़ेन ऐं बद नियत आहियो त तव्हां इन साहिबिन खे माज़ाला घटि वधि ॻाल्हायो। हिन ज़माने में मां कंहिं बंदे जे सोरे खे ॻाल्हायां, ॾिसां तूं ख़ामोश थी करे वेही रहो। हे मस्जिद में तमामु वॾो मुस्लमान जो मजमू वेठो आहे, तव्हांजो कोई न कोई सोरो बि हूंदो हिते, ऐं तव्हांखे मां चवां त तव्हांजो सोरो फिलाणो आहे। बर्दाश्त कंदव? रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे सोरे जे बारे में कीअं बर्दाश्त कंदो? का ॻाल्हि हुई त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम न्याणियूं वरितियूं न यार, का ॻाल्हि हुई त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम न्याणियूं वरितियूं न। अमीर माविया रज़ी अल्लाह ताला अन्हु वॾो साहबी आहे। इन जे बारे में जेकॾहिं कोई बि बकवास करे थो, उनजो असां सां कंहिं क़िस्म जो कोई बि तालुक़ु न आहे। हवालु कंदा आहिनि त अबू बकर ऐं उमर दुरुस्त न हुया। हिकिड़ी ॻाल्हि जेकी क़यामत ताईं तव्हांखे ज़लील कंदी, उन्हनि खे ॿुधाइणु चाहियां थो। हिकिड़ी ॻाल्हि जेकी क़यामत ताईं तव्हांखे ज़लील कंदी, तव्हांजी पोइते नसल खे बि ज़लील कंदी, उहा कहिड़ी? आवाज़ सां ॿुधायो। नबी जंहिं रोज़े में सुतल आहिनि इहो जन्नत जो टुकड़ो आहे न आहे? आवाज़ सां ॿुधायो। नबी जंहिं रोज़े जे अंदरि सुतल आहिनि इहो जन्नत जो टुकड़ो आहे न आहे? नबी जंहिं रोज़े जे अंदरि सुतल आहिनि इहो जन्नत जो टुकड़ो आहे न आहे? नबी जंहिं रोज़े जे अंदरि सुतल आहिनि उहो जन्नत जो टुकड़ो आहे न आहे? उन जे अंदरि अबू बकर उमर बि आहे। हलो ॻाल्हि ई क्लियर, ॻाल्हि ई ख़तमु। तव्हांजे पीउ खे बि चैलेंज ऐं तव्हांजे ॾाॾे खे बि चैलेंज, ॻाल्हि ख़तमु। नबी जंहिं रोज़े जे अंदरि आहे, मुस्लमाननि जो ईमान आहे, इहो रोज़ो छा आहे? जन्नत आहे। ऐं जन्नत जो आला हिकिड़ो टुकड़ो आहे। जन्नत आहे, जन्नत जो आला टुकड़ो आहे। उन जे अंदरि अबू बकर बि आहे, उमर बि आहे। ॻाल्हि क्लियर, कंहिं क़िस्म जो कोई मुनाज़िरे जो शौक़ु न आहे। ऐं जेकॾहिं चवनि थो इहो माज़ाला इहो टुकड़ो जन्नत न आहे, इहो टुकड़ो जन्नत न आहे, पोइ तूं दुनिया जो बदतरीन काफ़िर आहे। नबी जे जंहिं रोज़े में नबी मौजूद आहिनि ऐं कोई बदबख़्त चवे त इहो टुकड़ो जन्नत न आहे,
ऐं जन्नत खां अलावा ॿी का शइ आहे दुनिया जो बदतरीन उहो बंदो काफ़िर आहे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो रोज़ो इहो जन्नत आहे। अल्लाह जो कसम आहे गिराट जो मुफ़ासिलो न आहे, हिकिड़े पासे अबू बकर आहिनि, गिराट जो मुफ़ासिलो न आहे, हिकिड़े पासे उमर आहिनि। बसि क़यामत ताईं तव्हांजे लाइ ऐं पोइ हिते तव्हांजी नसल जे लाइ इहो सूर काफ़ी आहे, इहो काफ़ी आहे। बसि कंहिं क़िस्म जो कोई मुनाज़िरो न आहे, कंहिं क़िस्म जो कोई बि बेस न आहे, का रिवायत पेश करण जी ज़रूरत न आहे, को आयत पेश करण जी ज़रूरत न आहे, उलमा करे चुका आहिनि। बसि इहा जेकी फ़क़ी आहे न, हिन जे ॾाॾनि ऐं इब्ननि ॾाॾे ऐं परॾाॾनि जे लाइ हे इंतिहाई काफ़ी आहे। साईं, चाचो भाइटे जी ज़ाल सां निकाह करे सघे थो या न, उनजे इंतकाल खां पोइ या उनजे तलाक खां पोइ? मसइले सम्झण जी कोशिशि कयो साईं। चाचो भाइटे जी ज़ाल सां निकाह करे सघे थो या नथो करे सघे? चाचो भाइटे जी ज़ाल सां निकाह करे सघे थो या नथो करे सघे? उन सूरत में करे सघे थो, चाचो भाइटे जी ज़ाल सां उन टाइम निकाह करे सघे थो जंहिं टाइम भाइटे जी ज़ाल भाइटी न हुजे, जंहिं टाइम भाइटे जी ज़ाल भाइटी न हुजे, जंहिं टाइम भाइटे जी ज़ाल भाणे जी न हुजे, जंहिं टाइम भाइटे जी ज़ाल अहिड़ो उन सां रिश्तो न आहे जो उन सां निकाह हराम थो थिए, अहिड़ो रिश्तो न आहे, पोइ चाचो भाइटे जी ज़ाल सां निकाह करे सघे थो। बिल्कुलु जाइज़ आहे, बिल्कुलु जाइज़ आहे। उनजे लाइ इहो आहे त या त भाइटे जो इंतकाल थी वञे, उहा औरत इद्दत पंहिंजी कंप्लीट करे, पोइ चाचो भाइटे जी ज़ाल सां निकाह करे सघे थो। जेके रिश्ता मां बयानु कया आहिनि, इन रिश्तनि खे कढणो पवंदो। भाइटे जी ज़ाल भाइटी न आहे, भाइटे जी ज़ाल भाणे जी न आहे, या भाइटे जी ज़ाल सां अहिड़ो रिश्तो न आहे जेको रिश्तो अमूमन मर्द जे लाइ हराम थींदो आहे। इहे रिश्ता कटे करे, पर भाइटे जी ज़ाल ॿाहिरीं औरत आहे, ॿिए कंहिं क़बीले जी औरत आहे, त भाइटे जे इंतकाल खां बाद में इहा औरत इद्दत कंप्लीट करे, इद्दत पूरी करे, पोइ इन भाइटे जे यानी चाचे सां निकाह इहा औरत करे सघे थी। या भाइटे ॾिनी आहे तलाक, इद्दत कंप्लीट करे, पोइ इन औरत सां चाचो भाइटे जी घरवारी सां निकाह करे सघे थो। हे शरीयत जो मसइलो, मां सम्झां थो इहो मसइलो कंहिं बि हिन टाइम ताईं ॿुधो न हूंदो। न ॿुधो आहे न साईं? न ॿुधो आहे न? त इनशाला इहो असां ॿुधायो आहे। हा, थी सघे थो, हरूभरू न आहे त ज़ोरी नोईअ त असां फौरी तौर ते निकाह कयूं। कंहिंखे मां तरगीब नथो ॾियां, यार मसइला अहिड़ा अची वेंदा आहिनि न, कोई मसइलो कंहिं ख़ानदान में त न आहे, पर जेकॾहिं अगरि कंहिं ख़ानदान में न आहे त सभिनी वटि त इहो मसइलो न हूंदो न, कंहिं वटि इहो मसइलो अची थो वञे त भाइटे जी ज़ाल भाइटी न हुजे, भाइटे जी ज़ाल भाणे जी न हुजे, या उन सां अहिड़ो ॿियो को रिश्तो न आहे जंहिंजे करे उहा भाइटे जी ज़ाल हराम थी थिए। इन रिश्तनि खे कटे करे भाइटे जी ज़ाल सां निकाह थी सघे थो। वरी अहिड़ी तरह भाणे जी ज़ाल सां बि इहो ई हुकुम आहे। इहे जेके बि रिश्ता मां ॿुधायमि न, भाणे जी ज़ाल सां बि इहो ई हुकुम लॻायो वेंदो। जेकर अहिड़ा रिश्ता नथा मिलनि, अहिड़ा रिश्ता मैच नथा थियनि, त पोइ उन सां बि निकाह थी सघे थो। हाणे कोई बाद में मूंखां पुछे कंदो, साईं किथे लिखियलु आहे, किथे लिखियलु आहे, किथे लिखियलु आहे? इहो मूंखां अॻे मां ॻाल्हि कयमि न, चाचे जे मरण खां बाद में चाची जी शादी थी सघे, चाची सां निकाह करे सघे थो बंदो। चाचो मरी वियो, चाची इद्दत कंप्लीट कई आहे, ऐं चाची सां कंहिं क़िस्म जो कोई बि हराम वारो रिश्तो अटैच न आहे, बल्कि चाचे ॿिए कंहिं ख़ानदान मां चाची सां निकाह कयो हुयो। हाणे चाचो इंतकाल करे वियो, चाची जी इद्दत कंप्लीट थी वई, अचानक सूरत का बणिजी वई निकाह करण जी, त मां चयुमि चाची सां निकाह थी सघे थो। चङनि भलनि जो खोपड़ी फिरी वई, छा थियो आहे, हेॾे मौलवी साहिब खे। भाई मौलवी साहिब पंहिंजो ज़हनी ते इस्तेमालु न कयो, मौलवियुनि सां वञी करे रुजू कयो। काफ़ी मुफ़्तियुनि ॾे विया माण्हू, असांजे शहर जा अलाए केतिरा विया, कराची वारा उते छा था थियनि पिया, हैदराबाद वारा उते दौड़ पिया कनि, ॻोठ वारा त चरिया थी पिया सभा। हे मुला न आहे, हे अलाए छा आहे यार, हिन जो दिमाग़ को फिरियो आहे, हर साल नई फतवा आहे। मां तहक़ीक़ ॻाल्हि इल्म खां करायो, चाची सां निकाह थी सघे थो। क़ुर में काथे बि न आहे लिखियलु हराम आहे, हदीस में काथे बि न आहे लिखियलु हराम आहे। अल्लाह ताला जेके रिश्ता हराम कया उहे अल्लाह ताला बयानु कया। अल्लाह ताला फरमायो, तव्हांजूं घरवारी, तव्हांजूं माइरूं तव्हांजे मथां हराम, तव्हांजूं भेनरूं तव्हांजे मथां हराम, तव्हांजूं पुफियूं तव्हांजे मथां हराम, तव्हांजूं मासियूं तव्हांजे मथां हराम, हा, तव्हांजूं रज़ाई मायूं तव्हांजे मथां हराम, तव्हांजूं रज़ाई भेनरूं तव्हांजे मथां हराम, तव्हांजूं ॾाॾियूं तव्हांजे मथां हराम, तव्हांजूं नानियूं तव्हांजे मथां हराम।
इन जे अंदरि चाची जो लफ़्ज़ु आयो? चाची जो लफ़्ज़ु आयो हिते? न आयो। जंहिंजो लफ़्ज़ु न आयो आहे उन सां निकाह गुंजाइश शरीयत कढी आहे। त मां चवंदो आहियां हर हिकु मसइले में उलमा सां जेको रुजू कंदा कयो। जेको मसइलो सम्झ में न अचे न त तकड़ में ॾिसो हिकिड़ो बंदे जो ज़हन हूंदो आहे। कंहिंखां मां पुछां कि भई तूं जो चवंदो न चाची सां निकाह नथो थी सघे, इहा तूं ॻाल्हि किथे ॿुधी आहे? चए मुंहिंजो ज़हन तस्लीम नथो करे। मुंहिंजो ज़हन हे आहे न, हिन खोपड़ी अंदरि इहा ॻाल्हि नथी अचे। मां चयुमि शरीयत हिन खोपड़ी जो नालो न आहे साईं। शरीयत हिन खोपड़ी जो नालो थोरी आहे। हिकिड़ी शइ मुंहिंजे अकुल में थी अचे, हिकिड़ो मुंहिंजी पर मुंहिंजो अकुल थो चवे त इहा ॻाल्हि हीअं ई, पर मां क़ुर खां पुछा कंदुमि त हा हक़ीक़त में इहा ॻाल्हि ईअं आहे न आहे। पर क़ुर जेकर चए थो ठीकु आहे इहा ॻाल्हि ईअं ई आहे त अमल करिणो आहे, पर क़ुर चए थो इहा ॻाल्हि ईअं न आहे। क़ुर ॿुधाईंदो इहो तव्हांजो अकुल नाक़िस आहे। अलाह जो इल्मु जेको आहे उहो कामिल आहे। अलाह जो इल्मु कामिल आहे। त उलमा जेकी बि ॻाल्हि ॿुधाइनि, मुफ़्ती जेके बि फ़तवा ॾियनि, त हिकु मुफ़्ती जी ॻाल्हि ते मुतमिन नथा थियो त ॿिए खां पुछा कयो, ॿिए ते मुतमिन न आहियो त टे खां पुछा कयो। बाक़ी जुड़ो अहले इल्म सां।